जय हिंद दोस्त, हम हैप्पी अपने सबन का स्वागत करत बनी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। तो दोस्त, आज हमने पढ़े वाला बानी सन क्लास 10th के भोजपुरी और अध्याय जोन बा हमनी के 3 बा। इससे पहले हमनी के 2 अध्याय कर चुकल बानी जा, थ्योरी पार्ट भी और प्रश्न आंसर भी हमनी कर ले बानी जा, कंप्लीट कर ले बानी जा। तो अगर अपने सबन नहीं की देख ले तो पहले जाके पहला पार्ट दूसरा पार्ट के देखी, फिर आके तीसरा पार्ट के अपने सबन देखम। तीसरा पार्ट जोन बा आज के जोन पार्ट बा ओकर नाम बा साधो भाई का साधो भाई। ई साधो भाई जोन पार्ट बा एक लेखक जी बनी वहाँ का नाम बा संत पलटू दास। इम्पोर्टेंट भाई बात पूछल जाई अपने सबन से एग्जाम में कि साधो भाई के रचनाकार के बानी, साधो भाई के रचनाकार के बानी तो संत पलटू दास। ठीक बा, तो हमनी सबसे पहले संत पलटू दास के जीवनी के बारे में देख ला जा। ठीक बा, काहे कि यहाँ से प्रश्न जोन बा अपने सबन के एग्जाम में बनेला, ऑब्जेक्टिव प्रश्न पूछल जाए तो देख ला जा हमने। चली तो सबसे पहले हमने संत पलटू दास के बारे में देख लेते पानी जा। देखिए एगो विशेष बात कि अगर जौन भी भाई पूरा बुक के कंप्लीट नोट्स लेवे के चाहता नहीं तो एकरा साथ साथ मोस्ट VBI प्रश्न जोन की बोर्ड एग्जाम 2026 में पूछल जा सकेला। ठीक, तो ई दोनों खातिर जौन में अपने सबन के जो VBI जोन प्रश्न बा एकरा खातिर एमे अपने सबन के सब्जेक्टिव प्रश्न भी बा और ऑब्जेक्टिव प्रश्न भी बा। ठीक बा, ऑब्जेक्टिव प्रश्न अपने सबन के लगभग 200 मिली और सब्जेक्टिव प्रश्न मात्र 20 से 22 प्रश्न बा, जौना से ही पूरा एग्जाम में अपने सबन के क्वेश्चन पूछल जाई। ये पूरा 100% दावा के साथ हम कह रहल बानी कि जौन गेस प्रश्न जौन बा हम देहम ओकरा से बाहर ना जाई। ठीक बा, चाहे सब्जेक्टिव हो चाहे ऑब्जेक्टिव हो। तो अपने सबन अगर लेवे के चाह रहल बानी तो मात्र 199 रुपया में, ठीक बा, मात्र 199 रुपया में अपने के पूरा कंप्लीट बुक के नोट्स आ मोस्ट इम्पोर्टेंट ऑब्जेक्टिव प्रश्न और सब्जेक्टिव प्रश्न मिल जाई। एक खातिर अपने सबन के हमरा नंबर पर मैसेज कर देम, सिर्फ मैसेज, कॉल ना करें। 95 23 11 23 63 पर ए पर मैसेज करी। ठीक बा, और अपने सबन के ये नोट्स मिल जाई। अगर अपने चाहता नहीं कि हम नोट्स ना लें, पैसा ना खर्चा करम, कोनो दिक्कत नहीं के, तो हम पढ़ा रहल बनी अपने सबन के। अब क्लास रेगुलर चली, पहले ना चलते रखा ओका खातिर माफ करें, रेगुलर चली कम। अब नोट्स बन चुकल बा तो अपने सबन वहाँ से भी नोट कर लें, अपने के काम चल जाए। ठीक बा, देखिए हम अपने सबन के ये फ्री में भी देती, लेकिन भाई हम चाह रहल बनी कि हम डिजिटल बोर्ड लेवे के सोच रहल बानी, तो ऐसे कुछ हेल्प हो जाए, मदद हो जाए, यही से हम अपने सबन से ई चार्ज 199 के रख ले बानी। ठीक बा, चलिए तो हमने स्टार्ट कर रहल बानी जा। तो पलटू दास यानी कि संत पलटू दास के जीवन के संबंध में कौनो विशेष जानकारी नहीं है। संत पलटू दास जौन बानी यहाँ के जीवन के जौन बाटे संबंध में कोनो विशेष जानकारी नहीं है कि यहाँ के जन्म कब भई रहे। ठीक बा, केकर बेटा रहनी, ए तरह के कोनो विशेष जानकारी नहीं है उपलब्ध तथ्यन के आधार पर कहल जा सकेला कि यहाँ के फैजाबाद जिला के जलालपुर गांव में पैदा भइल रही। अब यहाँ से याद रखें ई बात के, काहे कि एग्जाम में अपने सबन के पूछल गई बा कि संत पलटू दास जी बानी यहाँ के जन्म कौना गांव में भई रहे। ठीक बा, तो याद रखें कहाँ के, जलालपुर गांव का, गांव के नाम का बा जलालपुर गांव में। ठीक बा ना, याद रखें। अगर जिला पूछल जाई तो फैजाबाद जिला, याद रखें। ये दोनों इंपोर्टेंट प्रश्न बा भाई। ठीक बा ना, अपने सबन प्रीवियस ईयर जो चैप्टर क्वेश्चन बाटे एकरा के देखब जा तो अपने सबन के पता चली कि हाँ प्रश्न पूछल गई बा। ठीक बा ना, याद रखें। चलिए अब आगे हमने देखल जाता जा, कहल गई बा कि यहाँ के पिता के नाम कादू बनिया रहे,
देखिए यहाँ के पिता का नाम का बा, कादू बनिया। अब अपने कहें सर अपने तभी कहत रहनी है कि यहाँ के पिताजी के बारे में कोनो जानकारी नहीं है, तो एक बात बता दी, संत पलटू दास जौन बानी, ठीक बा, वहाँ के ई माने ओरिजिनल पिताजी कहे का मतलब बा कि नहीं है। कहे ओरिजिनल पिताजी कहे का मतलब जेकर डीएनए बा न जौन होला ना, डीएनए मैच करे के चाहिए ना, तो वहाँ के ना है। काहे कि संत पलटू दास के ना ई कादू बनिया जे बानी यहाँ के एगो तालाब के किनारे से उठा के ले आई रहनी, ठीक बा ना, तो यहाँ के पलले पोसले बानी, तो वही से यहाँ के पिताजी कहल जाता, ठीक बा ना। तो ज़्यादा कुछ विशेष जानकारी वहाँ के बारे में बाना, फिर भी याद रखें अगर एग्जाम में पूछल जाए कि संत पलटू दास के पिताजी के नाम का हो, तो कादू बनिया याद रखें अपने के, ठीक बा। यहाँ के गुरु के नाम बाबा जानकी दास बा। ई तो मोस्ट इम्पोर्टेंट क्वेश्चन बा भाई, याद रखें कि यहाँ के गुरु के जब नाम पूछल जाए गुरु के, तो का बताएं, बाबा जानकी दास। बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट प्रश्न भाई, याद रखें इस प्रश्न के, ठीक बा ना। चलिए, पलटू दास ज़्यादा समय अयोध्या में बितौले। यहाँ के ज़्यादा से ज़्यादा अपना जिंदगी के समय जौन बा अयोध्या में बितौले बानी, ठीक बा ना। तो ये सब बात याद रखें, ध्यान में रखें, ठीक बा। हमने ये कंप्लीट कैला के बाद में इस चैप्टर के प्रश्न आंसर भी हमने करब जाए यही वीडियो में, तो ध्यानपूर्वक सुनी और नोट्स करें तो नोट करते चलें, ठीक बा ना। देखिए यहाँ के गुरु, सॉरी यहाँ के गुरु के बात ना, यहाँ गुरु काट दौल बा, यहाँ के कबीर दास से प्रभावित रही। ये क्वेश्चन भी पूछल जा चुकल बा कि संत पलटू दास केकरा से प्रभावित रहनी, तो संत पलटू दास केकरा से प्रभावित रहनी, कबीर दास से यहाँ के प्रभावित रहनी। याद रखें कि यहाँ के कबीर दास से प्रभावित रहनी, ठीक बा ना, याद रखें। यहाँ के रचना में कुंडलियन के संख्या अधिक का पावल जाला, यानी कि यहाँ के जौन रचना कैले बनी, ठीक बा, किताब उताब जौन लिखले बनी ना, ओमे यहाँ के कुंडलियन के संख्या बहुत ज़्यादा पावल जाला, ठीक बा। देखिए इनका निधन के संबंध में बतावल जाला कि अयोध्या में कुछ साधु लोग इनका ख्याति आ उपदेश से चिढ़ के इनका के जियते जरा दिहले। बाकी जगन्नाथ जी में यहाँ के एक बार फिर दिखल गईलन आ ओकरा बाद यहाँ के अंतःकाल में समा गईनी। कहे के मतलब बा जौन यहाँ के उपदेश जौन देत रहनी संत पलटू दास, वहाँ से कुछ माने साधु लोग जे बा बहुत चिड़र रहे, ठीक बा। ओकरे चलते यहाँ के माने सुने के मिलेला कि जियते जरा देले रहनी लोग, ठीक बा। बाकी एक बार ओकरा बादो ही जगन्नाथ जौन बाटे वहाँ जगन्नाथ में यहाँ के दिखाई देले रहनी, और ओकरा बाद में जौन बाटे यहाँ के अंतःकाल में समा गनी, यानी कि पता ना चल कि यहाँ के का भइल, ठीक बा ना। तो ई बाटे संत पलटू दास के जीवनी। तो याद रखें यहाँ से 3-4-5 गो जौन प्रश्न बा ऑब्जेक्टिव बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट बनल बा कि यहाँ के कौना जिला में पैदा भई रहनी, तो फैजाबाद में। गांव के नाम पूछल जाई तो जलालपुर गांव में यहाँ के जन्म भई रहे। यहाँ के पिताजी के नाम तो कादू बनिया रहे यहाँ के पिताजी के नाम, याद रखें। यहाँ के गुरुजी के नाम का रहे तो बाबा जानकी दास। ये सारा का सारा इंपॉर्टेंट प्रश्न बा, ठीक बा ना। यहाँ के गुरु के नाम बाबा जानकी दास, और यहाँ के प्रभावित केकरा से रहनी, केकर प्रभाव यहाँ पड़ रहे, तो कबीर दास के यहाँ प्रभाव यहाँ के ऊपर पड़ रहे संत पलटू दास के। तो ई जोन बा 5 गो प्रश्न जोन बा काफ़ी इम्पोर्टेंट बा अपने के ऑब्जेक्टिव खातिर, ठीक बा ना। तो ई सब पर ध्यान दे। चलिए अब इस चैप्टर के जोन बाटे हमने के ऑब्जेक्टिव प्रश्न बा और सब्जेक्टिव प्रश्न बा, ओकरा के हमने कर ले हब चार, ठीक बा ना। तो पहला प्रश्न बा हमने के कि साधु भाई उहुआ के हम वासी जहवा पहुँची न अविनाशी, रचे वाला कवि के नाम बताई। तो साधु भाई देखिए ये केकर रचनाकार साधु भाई, तो संत पलटू दास के। तो क्या हो जाए आंसर हमने के संत पलटू दास, ठीक बा ना। चलिए दूसरा प्रश्न के देखे हमनी। दूसरा प्रश्न बा कि पलटू साहब कैसन ब्राह्म के उपासक रहे, यानी पलटू साहब जो रहनी केकरा के पूजत रहनी, केकरा के उपासना करत रहनी, ओकरा बारे में बताओ बा। तो सगुन के कि निर्गुण के कि राम के कि शिव के। तो यहाँ के निर्गुण के उपासक रहनी, केकर निर्गुण के, ठीक बा ना। यहाँ के कि माने पलटू दास जे बानी यहाँ के कोनो भगवान के स्वरूप के ना मानत रहनी, ठीक बा। यही से यहाँ के निर्गुण में रखल गई बा। देखिए
अब हमने के तीसरा नंबर जौन प्रश्न बा ई बा कि पलटू साहब कौना परंपरा के कवि मानल जाइले, यानी पलटू साहब कौना परंपरा के कवि बानी ई हमने के बताई। तो पहला ऑप्शन बा तुलसी परंपरा, तो यहाँ के तुलसी परंपरा के ना मानल जाले। ठीक बा। दूसरा ऑप्शन बा हमने के कबीर परंपरा के, हाँ तो यहाँ के संत पलटू दास कबीर परंपरा के मानल जानी, हमने के ये आंसर राइट बाटे। ठीक बा। चलिए चौथा नंबर जौन प्रश्न बा हमने के, चौथा नंबर प्रश्न बा कि पलटू साहब के पद में ब्रह्मा के बाद कौना देवता के नाम जाइले बा। तो ब्रह्मा के बाद यहाँ के पद में जौन बाटे विष्णु के नाम लेवल गईल बा। ठीक बा ना। तो याद रखें ब्रह्मा के बाद में यहाँ के पद में विष्णु के नाम देवल गईल बा। चलिए अब हमने के कुछ लघुतरीय यानी प्रश्न बा जौन छोटा 2 नंबर में पूछल जा सकेला। उ सब प्रश्न बा कि पलटू साहब कब आ कहाँ पैदा भइल रही, कब और कहाँ पैदा भइल रही। तो अभी हमने देख ले रही है जा यहाँ के जीवनी में कि यहाँ के जौन जीवनी के बारे में उतना जानकारी तो नहीं देवल गई, लेकिन ये जानकारी बा कि कहाँ पैदा भइल रही। ठीक बा ना। तो चलें हमने देख लहल जा। तो हमने की जौन प्रश्न बा पलटू साहब के जीवन के संबंध में कौनो विशेष जानकारी नहीं है। उपलब्ध तथ्यन के आधार पर कहल जा सकेला कि यहाँ के फैजाबाद जिला के जलालपुर गांव में पैदा भइल रही। ठीक बा। हम अपने सबन के शुरू में ही बतैनी कि यहाँ के बारे में विशेष जानकारी नहीं है। तो ई उपलब्ध जानकारी इतने बा कि यहाँ के कहाँ के जन्म कहाँ भइल रहे, तो फैजाबाद जिला में, और गांव का रहे तो जलालपुर गांव में। ठीक बा ना। इतनी जानकारी पावल गई बा। देखिए अब हमने के जौन 2 नंबर प्रश्न बा एकरा बारे में देखल जाओ कि पलटू साहब के पंथ के बारे में 3 पंक्ति लिखी। देखिए अगर अपने सबन के वीडियो अच्छा लगता और यहाँ तक अपने सबन देखत बानी तो वीडियो को लाइक भी कर दें और चैनल को सब्सक्राइब कर दें और अपना दोस्त सबके पास में भी शेयर कर दें कि जैसे वो लोग के भी कहा हो जाए कि 2026 बोर्ड एग्जाम जौन बा ओकर अच्छा से तैयारी हो जाए। ठीक बा। और अपने सबन के डेली वीडियो मिलत रही चैनल पर, तो चैनल को सब्सक्राइब कर जरूरी बाटे और ऐसे क्या हो कि हमार थोड़ा सपोर्ट हो जाए। चलिए तो हमने के जौन दूसरा चैप्टर बा दूसरा प्रश्न जौन बा कि पलटू साहब के पंथ के बारे में 3 पंक्ति लिखी। तो वहाँ के बारे में 3 पंक्ति बाटे कि जहवा जोगी जोग न पावे, ठीक, सुरती शब्द नहीं कोई, जहवा कर्ता करे न पावे हम ही करे सो होई। ठीक बा। तो ई वहाँ के 3 गो पद बाड़े केकर संत पलटू साहेब के। चलिए अब हमने के जो 3 नंबर प्रश्न बा ई प्रश्न के तरफ हमने जाए जा। तीसरा प्रश्न बा कि पलटू साहब आ कबीर दास के ईश्वर निर्विकार बाड़न कैसे। इम्पोर्टेंट प्रश्न बा और अपने समझ के एग्जाम में ये आ सकत बा। ठीक बा ना। तो ए पर ध्यान दें कि कबीर साहब आ संत पलटू दास ई दोनों आदमी के का कबीर जी के आ संत पलटू साहब के, कबीर के और संत पलटू साहब के जो ईश्वर बने निर्विकार बने कैसे ई हमने के बतावे के बा। देखिए कबीर दास और पलटू दास दोनों निर्गुण भक्ति परंपरा के संत रही। ठीक बा। कौन परंपरा के? भक्ति परंपरा के, और सॉरी निर्गुण भक्ति परंपरा के। ठीक बा ना। याद रखें इहो क्वेश्चन पूछल जाला कि कबीर दास कौन परंपरा के कवि रहनी। ठीक बा। कौन भक्ति परंपरा के कवि रहनी? तो निर्गुण भक्ति परंपरा के। ठीक बा ना। देखिए यहाँ के ईश्वर यानी कि निराकार ईश्वर के उपासना पर बल दिहले बानी। यानी कि संत पलटू दास और कबीर दास दोनों आदमी जितना भी जानकारी दिले बानी जा, जितना भी लोग के मतलब कि बतौले बानी जा, जानकारी दिले बानी जा, इस सारा जो जानकारी बा केकरा ऊपर बा? तो ईश्वर के जो निराकार जौन स्वरूप बा, निराकार जौन रूप बा ओकरा ऊपर यहाँ लोग बल दिले बानी जा, बतौले बानी जा। कहे के अर्थ कि ईश्वर के कोनो स्वरूप और रंग रूप नहीं खे, उ जहाँ बा, ठीक बा, निराकार बा और सर्वव्यापक सर्व जगह पर बा। ठीक बा। यहाँ के मानत रही कि
ईश्वर के कोनो रूप आ आकार ना होला। तो यही से ई लोग के यानी कि संत पलटू दास के और कबीर दास के निर्विकार बाड़न, ईश्वर के बा निराविकार बाड़न। इंपॉर्टेंट प्रश्न भाई ऑब्जेक्टिव खातिर, तो ध्यान दे जा, ठीक बा। तो ई तरह से हमनी के अब अध्याय 3 समाप्त हो चुकल बा। अध्याय 4 बा, एकरा के हमनी नेक्स्ट वीडियो में करब जा। अगर अपने सबन PDF लेवे के चाह रहल बानी तो भाई हम अपने सबन के बतैनी है कि व्हाट्सअप नंबर 95 23 11 23 63 पर मैसेज करी और अपने सबन के कंप्लीट बुक के PDF और जौन मोस्ट इम्पोर्टेंट VVI जौन प्रश्न बा ओकर PDF मिल जाई मात्र 199 रुपया में, ठीक बा। तो फटाफट अपने सबन लेवे के चाह रहल बानी तो ले लें मैसेज करके, अन्यथा हम पढ़ा रहल बानी अपने सबन के कंप्लीट यहाँ से लिख लेब जा तबो हो जाए, ठीक बा ना। देखिए सब बुक के PDF बा, हम अपने सबन खातिर ही बनैले बानी, ठीक बा। तो अपने लेवे के चाह रहल बानी तो पूरा ले सकत नहीं, पूरा बुक के कंप्लीट PDF बा, ठीक बा ना। तो अपने लेके यहाँ से तैयारी अच्छा से कर सकत बानी और अपना एग्जाम के और बेहतर बना सकत बानी, ठीक बा ना। ज़्यादा से ज़्यादा नंबर ला सकत बानी। तो चलिए हमने के फिर मिल जाई नेक्स्ट वीडियो में 4 नंबर चैप्टर के साथ में, चौथा चैप्टर के साथ में। तब तक खातिर जय हिंद जय भारत।